ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के बीजापुर, कांकेर, दंतेवाड़ा, नारायणपुर अउ सुकमा जिला म आज 2 करोड़ 27 लाख रुपया ले जादा के 66 झिन इनामी माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। प्रदेश के किसान मन के परब तिहार हरेली आज प्रदेश म उत्साह के संग मनाए जात हे। एती पाट जात्रा विधान के संग 75 दिन तक चलइया बस्तर दशहरा आज ले होगे शुरू। अउ एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर बंगाल के खाड़ी के ऊपर बने अउ संगे संग ऊपरी हवा के चक्रवाती घेरा बने के सेती प्रदेश के कतकोन जगह म काली हो सकथे भारी बरसा। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के बीजापुर, कांकेर, दंतेवाड़ा, नारायणपुर अउ सुकमा जिला म आज 2 करोड़ 27 लाख रुपया ले जादा के 66 झिन इनामी माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करे हे। बीजापुर जिला म 25 झिन माओवादी मन ह बस्तर पुलिस महानिरीक्षक पी सुंदरराज, अतिरिक्त पुलिस महानिरीक्षक कमलोचन कश्यप अउ पुलिस अधीक्षक जितेंद्र यादव के आगू आत्मसमर्पण कर लीन हे। ये माओवादी मन ऊपर 1 करोड़ 15 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। आत्मसमर्पण करइया माओवादी मन म ओडिशा म सक्रिय माओवादी नेता रमन्ना, नेशनल पार्क एरिया कमेटी के सदस्य सुखू अउ कमलू के संगे संग बड़का कैडर के माओवादी शामिल हवय। उहें, दंतेवाड़ा जिला म घलो लोन वर्राटू अभियान ले प्रभावित होके 15 झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे, जेमा ले पांच झिन माओवादी मन ऊपर 17 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। आत्मसमर्पण करइया माओवादी मन म एक झिन दंपत्ति घलो शामिल हे। ए माओवादी मन ह करीबन 20 बछर ले माओवादी संगठन म सक्रिय रिहिन। एखर मन ऊपर कतकोन घटना म शामिल रहे के आरोप हे। ओती कांकेर जिला म माओवादी मन के मिलिट्री कंपनी नंबर 1 के कमांडर के संगे संग 13 झिन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ए जम्मो झिन मन ऊपर 62 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ए जम्मो माओवादी मन कांकेर जिला के रावघाट परतापुर एरिया कमेटी अउ माड़ डिवीजन म सक्रिय रिहिन। उहें, नारायणपुर जिला म आज कुल 33 लाख रुपया के इनामी आठ झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे, जेमा पीएलजीए बटालियन के प्लाटून 1 अउ प्लाटून 16 के पांच झिन माओवादी शामिल हे। हथियार बनइया टीम के कमांडर मुकेश अउ ओखर संगवारी मन ह घलो आत्मसमर्पण करे हे। आत्मसमर्पण करइया माओवादी मन म चार झिन माईलोगिन घलो शामिल हे। एती सुकमा जिला म सरकार के पुनर्वास नीति ले प्रभावित होके पांच झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। ए जम्मो झिन जगरगुंडा अउ चिंतलनार जगह म सक्रिय रिहिन। आत्मसमर्पण करइया जम्मो माओवादी मन ल 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गिस। ए जम्मो मन ल राज्य शासन के पुनर्वास नीति के फायदा दे जाही। स्कूल शिक्षा विभाग ह चालू शैक्षणिक बछर बर शिक्षा के अधिकार अधिनियम, आरटीई, के तहत पढ़इया छात्र मन के सीट के आवंटन अउ दूसर दौर के लॉटरी के तारीख ल बढ़ा दे हे। पहिली लॉटरी अउ सीट बांटे के काम 22 अउ 23 जुलाई के होना रिहिस, फेर अब लॉटरी 31 जुलाई के होही, त उहें प्रवेश के काम 31 जुलाई ले 10 अगस्त तक होही। चालू खरीफ मौसम म खेती किसानी बर ठोस डीएपी खातू के कमी ल पूरा करे बर राज्य सरकार डहार ले वैकल्पिक खातू के पूरा व्यवस्था करे गे हे। राज्य सरकार ह चालू खरीफ मौसम म रासायनिक खातू के निर्धारित लक्ष्य ले अभी तक 94 प्रतिशत खातू के भंडारण कर ले हे। एखर संगे संग जमा खातू ले 70 प्रतिशत खातू बांटिन। राज्य म यूरिया, एनपीके, पोटाश, सुपर फॉस्फेट जइसन रासायनिक खातू पर्याप्त मात्रा म उपलब्ध हे अउ किसान मन ल ओखर मांग के मुताबिक सरकारी समिति ले सरलग मिलत हे। नैनो डीएपी के प्रयोग ले किसान मन ल प्रति एकड़ धान के फसल म करीबन 75 रुपया के सोझे फायदा होवत हे। कृषि विशेषज्ञ के मुताबिक धान के 1 एकड़ के फसल बर जरूरी 50 किलोग्राम ठोस डीएपी खातू के जगह म सिर्फ 25 किलोग्राम ठोस डीएपी अउ आधा लीटर नैनो डीएपी के एक बोतल पर्याप्त हवय। नैनो डीएपी के प्रयोग बर किसान मन ल जानबा दे गे हे, ओमन ल डेमो देखा के एखर बारे म बताए जात हे। राज्य सरकार ह नैनो डीएपी के प्रयोग ल लेके किसान मन के बीच जागरूकता अभियान चलावत हे। कृषि विभाग के मैदानी अमला, कृषि विज्ञान केंद्र के वैज्ञानिक अउ प्रगतिशील किसान के मदद ले खेत मन म ठोस डीएपी के संग नैनो डीएपी के घलो प्रयोग के विधि किसान मन ल बताए जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के लोक परब तिहार हरेली आज प्रदेश म उछाह के संग मनाए जात हे। सावन महीना के अमावस के दिन मनाए जाए हरेली तिहार म किसान मन ह अपन कुल देवता अउ खेती किसानी म प्रयोग करे जाए औजार मन के पूजा पाठ करथे अउ संगे संग लइका जवान मन ह गेड़ी बना के ओमा चढ़े के मजा लेथे। रायपुर स्थित मुख्यमंत्री निवास कार्यालय म घलो हरेली तिहार के कार्यक्रम राखे गिस। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मुख्यमंत्री निवास म गौरी गणेश अउ नवग्रह के पूजा करके भगवान शिव के अभिषेक करिन। संगे संग नांगर, रापा, कुदारी अउ आने कृषि यंत्र मन के पूजा पाठ करके हरेली उत्सव के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह प्रदेश के जम्मो लोगन मन के खुशहाली अउ सुख समृद्धि के कामना करिन हे। आप सबला हरेली त्योहार के मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। छत्तीसगढ़ के हमर दाई ददा, भाई बहिनी, संगवारी सबला गाड़ा गाड़ा हरेली त्योहार के बधाई। एती उप मुख्यमंत्री अरुण साव के नवा रायपुर स्थित शासकीय निवास म आज बिहनिया ले हरेली के उछाह रिहिस। प्रदेश के जम्मो जिला मन म घलो हरेली तिहार उछाह के संग मनाए के समाचार मिले हे। हरेली अमावस के मौका म आज बस्तर के आराध्य देवी मां दंतेश्वरी मंदिर के आगू आज पाट जात्रा पूजा विधान के संगे संग 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा परब शुरू हो गे हे। बस्तर दशहरा परब के पहिली पूजा विधान म बस्तर सांसद अउ बस्तर दशहरा समिति के अध्यक्ष महेश कश्यप, जगदलपुर विधायक किरण सिंह देव के संगे संग आने-आने जनप्रतिनिधि अउ बस्तर दशहरा परब समिति के पारंपरिक सदस्य, मांझी चालकी, पुजारी, पटेल अउ सेवादार मन के संगे संग बड़ संख्या म लोगन मन शामिल होइन। बस्तर दशहरा परब के पहिली पूजा विधान पाट जात्रा म रथ बनाए बर औजार, ठुरलू, खोटला अउ आने औजार मन के परंपरागत ढंग ले पूजा पाठ के रसम पूरा करे गिस। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म होए 3 दिन के क्षमता विकास प्रशिक्षण कार्यशाला काली सिरा गे। कृषि वैज्ञानिक अउ प्रसार कार्यकर्ता मन बर होए ए कार्यशाला म प्रतिभागी मन ल संवाद कौशल, संभाषण कौशल अउ प्रस्तुतिकरण कौशल विकास के संगे संग graphic designing, power point presentation बनाए, वीडियो प्रोडक्शन तकनीक, खेती म आर्टिफिशियल इंटेलिजेंस के प्रयोग के बारे म प्रशिक्षण दे गिस। समारोह ल संबोधित करत इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह किहिन कि खेती म आर्टिफिशियल इंटेलिजेंस के बाढ़त महत्ता ल देखत कृषि वैज्ञानिक अउ प्रसार कार्यकर्ता मन बर खेती म आर्टिफिशियल इंटेलिजेंस के प्रयोग के बारे में जानना बहुते जरूरी हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर बंगाल के खाड़ी के ऊपर बने हे अउ एकरे संगे संग ऊपरी हवा के चक्रवाती घेरा घलो बने हे। अवइया 24 घंटा म एह निम्न दाब के क्षेत्र म बदले के संभावना हे, जेकर असर ले काली प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। उहें, मध्य छत्तीसगढ़ के जिला मन म भारी ले अति भारी वर्षा अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के बीजापुर, कांकेर, दंतेवाड़ा, नारायणपुर अउ सुकमा जिला म आज 2 करोड़ 27 लाख रुपया ले जादा के 66 झिन इनामी माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। प्रदेश के किसान मन के परब तिहार हरेली आज प्रदेश म उछाह के संग मनाए जात हे। एती पाट जात्रा विधान के संग 75 दिन तक चलइया बस्तर दशहरा आज ले होगे शुरू, अउ एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर बंगाल के खाड़ी के ऊपर बने अउ संगे संग ऊपरी हवा के चक्रवाती घेरा बने के सेती प्रदेश के कतकोन जगह म काली हो सकथे भारी बरसा। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।